हेलो, हाँ बेबी, काय करत हस? तो पूरा निंग जोजवा तो आपके जाल म कहाँ तोर घर ह? तोर तो हूँ निंगा ना। भाई, कल को छाटू भाई। तै किसे असन कुकुर बिलई सही कांपत हस रे? अरे कांपत नहीं हो बे, वो का है ना, तोर भौजी ज्यादा मया दे दिस बे, ओकर नाम से थोड़ा ऐसे? समझे कर ना? हाँ, तो ये कौन बहुरिया है? कोई नहीं, ऐसे ही इसने वो तो कन, वो दोदी टूरी तेल गोठियात रहे इसने। बरोबर सेटिंग कर देना यार। सेटिंग कर दे, कर दे। हमार घर में कुकुर है, तेकर सकल तो ले बढ़िया होई। निंगा निपोर जोजवा सही दिखत है। तो गेम बजाना पड़ेगा। साले कुकुर ले भी का, सुअर ले भी गंदा दिखथे रे भाई। बात अलग है कि मैं सुअर ले भी अच्छा नहीं दिखूं, लेकिन फिर भी कोई झन टूरी टाइप पड़ जाती तो अलग बात है। समझ रहे हो आप? अबे साले, जा पहले नहा के आ। गजब बेइज्जती। साथ लेके। अबे मैं एक दिन में साढ़े पाँच बार नहात हूँ, वो भी डिटर्जेंट समझ रहे हो? पाउडर से। शाबाश। क्या नहाबे बे? साला तो आँखी में देखा फूट के धोखा दे, पहली तो ले बढ़िया दिखा, समझ गए? साला एक दिन नहा धो के नहीं आस, नहा के आए कर तो धोखा दे। तेरा तो गेम बजाना। तब भाई, एको दिन सेटिंग वेटिंग करे जाबो त। हाँ, पहले नहा के आबे। हाँ, तब मैं नहा के आऊँ। हाँ, हाँ, जा। ठीक है, जाबो ना, जाबो ना, पक्का ना? पक्का। ए साले ला देखत हँव, रुक, नहाथे धन नहीं, बहुत तो गोठियात रिहिस ना, चल देखथँव साले। मजा आएगा ना भिड़ू। सेटिंग करही, सेटिंग के एको झन हो जाही त मजा आ जाही। लेकिन नहाना भी यार, नहा भी बोले कैसे करूँ मैं? हाँ, ऐसे भी तो मैं एक हफ्ता नहाए नहीं हूँ, आज अउ नहीं नहाऊँ तो का करूँ? सेटिंग के सवाल है सोनू, कैसे कर कुछ तो जुगाड़ लगा, दिमाग लगा। है छोड़, आज नहीं नहाऊँ यार, ऐसे भी वाला कौन सा पता चलही मैं नहाऊँ चाहे नहीं नहाऊँ, लेकिन एको झन तो सेटिंग हो जाही, मजा आ जाही, चलना चाहिए। ए साला बेटा नहाथे धन नहीं, देखे बर पड़ही, रुक जा। ए का का आवाज आथे रे? साला निपट थोरी के। अबे तैं का करत हस बे? अरे, वो का है ना, पानी के गहराई नापत रहे बे। ऐसे? ओ, साले नहाया, दिखत नहीं तुला? तो साला कुकुर बिलई सही का चिल्लात हो रहे हैं? अरे, ओ मैं नहीं चिल्लात हूँ, वो पड़ोसी के कुकुर बिलई चिल्लात है, मैं कहाँ चिल्लाऊँ? ऐसे का, मैं सारा टूरा निपट के काट के हाथ। स्टील बॉडी, साले, इसमें पानी। कुछ नहीं खा सके। ए, ले तो तोर दाई में नहा के बताएगा। तो रुको जरा, सबर करो। अभी भी देख, मैं नहा के बताता हूँ तुला। खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। ना, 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 क्या हुआ? कुछ बचा ही नहीं बेटा, कुछ बचा ही नहीं। अरे दादा रे, अति जड़ात हे यार, किससे करूं? ये मन तो मस्त आगी तापत हे यार, जात हूं मुंह तापूं, अति ठंड लगत हे, पूरा हालत खराब हो जात हे। ओ भाई, भगा। साला हमन एती जला अपन तापे भग रहे ले। तेरा तो गेम बजाना। साले देख लूं तोला रे। अरे जा, का देखबे? ये साले मन तो मोला आगी तापे नहीं देत यार, मैं किससे करूं? कुछ तो दिमाग लगाए पड़ही यार सोनू, इसने तो मैं ठंड में निपट जाए यार। एक काम करत हूँ, साला मैं चेहरा बदल के जात हूँ, भेष बदल के, तो पहचान भी नहीं करी। हाँ। अभी मजा आएगा ना भिड़ू। अब देखत हूँ सारा बेटा मन किसे पहचानथे। आगी तापे ल तो मिलबेच करही। जात हूँ। अउ काका हो, का करत हे यार? आ भाई, बैठ, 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 ताप, ताप। देखे संगवारी हो, नी पहचानिस, कहे रहे ना तुमन ला, ये लगत हे जलवा। शाबाश। नहीं यार, मैं कुछ नहीं कहा, तो मैं कहा था, काकी मन किसना है ता? ये सब बढ़िया है यार। हाँ, सब बढ़िया है। तो कहाँ गया सर? मैं तो देख बस कोरबा के हूँ, कचरा मोहल्ला के पास में रहता हूँ। हाँ। से? हाँ। तो तुमन कहाँ गए? हमन तो इहें के हन यार। के कुकुर पारा को पार रही ना। ठाकुर पारा? ये कौन सा मोहल्ला है? ए ना, मोहल्ला है छत्तीसगढ़ में सबसे ना फर्स्ट में आथे ना। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। हाँ। हाँ। मैं पहली बार सुनत हूँ भाई। हाँ। अति जरा थे ना। अबे साला तास बे। सारा बेटा मन मोला चिन्ह डारिस रे, किक मारिस। कैसे करूँ? अति ठंड लगत हे यार, कुछ जुगाड़ लगाए ल पड़ही। एक काम करत हूँ, त मैं लड़की बन के जात हूँ। तो चिन्हबे नहीं करे सारा बेटा मन। हाँ, जात हूँ। अब तो पहचानबे नहीं करे। अब देखत हूँ सारा बेटा मन कैसे आगी तापे नहीं दी। शाबाश बेटा। जात हूँ। धीरे धीरे मन ला मोहाए रे, सजनी तोर मुस्कान। चोरी चोरी जिया मा समाए। बैठ, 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 बैठ। का करत हे जी? अरे बस आगी तापत हन, कहाँ के हस वो? मैं तो एदे रायपुर के हूँ गे। रायपुर के है? हाँ, रायपुर के जी। एदे अभी अभी देख फुलचुकी है, आ रहे हैं। मोर संगी है ना फुलचुकी है, कथा नाम से। अच्छा, हाँ। तभे कई खाटी दिखत हे। हाँ। त ठंड बहुत लागत हे जी। ठंड बहुत लागत हे। देखे, कहे रहे ना, तो पहचानबे नहीं करे। यही लगत हे छत्तीसगढ़ के टैलेंट। कुछ कहा का जी? नहीं, कुछ नहीं कहा था जी। तुमन बहुत स्मार्ट दिखत हे जी, का बात है? त बचपन के स्मार्ट हम बताए ला यार, त। तऊ बतावा जी। त तुम्हार चुंदी मस्त दिखत जी, का शैम्पू मिसथा? है ना, मैं 1 रुपये वाला क्लिनिक प्लस मैं पीथों। ये तो झर गया। झर गया, अच्छा। साला तैयार से, साला।